हिकिड़ो गरीब माण्हू हो जंहिंखे घर में पूरी तूण बि कान हुई। ज़ाल ज़ोर रखियुसि त 2 ॾींहंनि खां घर में कणु कोन्हे जो खणी चखूं, वञी किथां अटे लप छॾाए अच त का उको फुलो करियूं, न त मरी वेंदासीं। हमरा ख़ाली तस खणी घर खां ॿाहिरि निकितो त साम्हूं वतायो गॾियुसि। उनखे वेझो वञी चयाईं, दरवेश बुख मरूं था। अॻिते वधण खां पहिरियां हिन वीडियो खे लाइक कयो, सिंधी खोजी खे सब्सक्राइब कयो ऐं बेल जे बटन ते ज़रूर क्लिक कयो। अॼु तूं मूं ते महिर कर। वताए चयुसि त मूं वटि छा आहे जो तोखे ॾियां, ॾियण वारो पाण ई ॾींदुई। हिन चयो त अॼु तो में मुंहिंजो हियांउ हिची वियो आहे। बसि सम्झां थो त तोखां सवाइ को बि बिलो भीणी कोन थींदो। इहो ॿुधी फ़क़ीर पंहिंजी लठ मथे करे कुल्हे साम्हूं सिधाई में झली ऐं हिन खे चयाईं त थांव पाट इते रखी हिन लठ हेठां लंघी हिन पासे थी। हिन ईअं कयो। ॿिए पासे थियण सां ई छा थो ॾिसे त हिकिड़ो वॾो कटक हुजूम कंहिं जे इंतज़ार में बीठो आहे। हिननि सां ख़ुशी जो सामान गॾु आहे। हिकिड़ो घोड़ो 5 संजीअ सां संजल आहे। छट पियो फिरे धूल दमामा, शरनायूं करनायूं पियूं वॼनि, गुलनि जा हार खयूं बीठा आहिनि माण्हू। ही जो हिन पासे थियो त सभु फिरी आयसि, हार खणी विधाऊंसि, घोड़े ते चाढ़े सरगिस करे नचंदा टपंदा अची शहर में हलात अंदर लाथाऊंसि। पोइ हिकु शख़्स अॻियां अची बीठुसि जंहिं चयो त आऊं हिन मुल्क जे बादशाह जो वज़ीर आहियां। कुझु ॾींहं थींदा त हितां जो बादशाह बिना औलाद मरी वियो आहे। मरण वक़्तु वसियत कयाईं त मुंहिंजी बादशाही लाइ अहिड़ो माण्हू मुक़रर कजो जेको बिल्कुलु ॿाहिरि जो हुजे ऐं 3 ॾींहंनि अंदर हिन शहर में पेर विझे। पर जेको 3 ॾींहंनि अंदर न अचे त पोइ तव्हां जंहिंखे मुनासिब सम्झो तंहिंखे हाकिम कजो। सो असीं हर रोज़ सरहद वटि अची बीहंदा हुआसूं त को ॿाहिरियों माण्हू अचे त बादशाह बणायूंसि। 2 ॾींहंनि में त केरु कोन आयो। अॼु 3 ॾींहं आहे तूं आयो आहीं। हाणे तूं असांजो बादशाह ऐं असीं तुंहिंजी रैयत आहियूं। ही तख़्त, ही महलात, ही राणियूं, ही बानियूं, नौकर चाकर, घोड़ा ॿेड़ा अॼु खां वठी तुंहिंजे हवाले ऐं तुंहिंजे हुकुम हेठि आहिनि। पोइ वठी आणे तख़्त ते विहारियाऊंसि। शादमाना थी विया। अमीर वज़ीर तोहफ़ा सौगातूं पेश करण लॻा। जॾहिं जशन पूरो थियो त बादशाह महलात में आयो। राणियूं बानियूं कतारनि में भी सलामी भरण लॻियूं। मतिलब त ॾाढो ख़ुशि थियो। छा हुयो, छा मां छा थी पियो। पूरा 5 साल हुकूमत हलायईं, ऐश अशरत कयईं। तंहिंखां पोइ को सौदागर तमामु भला घोड़ा काए हिन जे मुल्क में विकिणण वास्ते आयो। बादशाह पाण घोड़ा ॾिठा, ॾाढा वणियसि। हुकुम कयईं त हिकिड़े घोड़े ते संज विझो त आऊं सवारी करे ॾिसां। घोड़े ते संज पइजी विया। सेसन बादशाह खे घोड़े ते सवार कयो। बादशाह लगाम तणकियो, घोड़ो नरा खणी मथे उभरियो ऐं फेराए खणी बादशाह खे पट ते हयाईं। किरियो त संदसि हेठां ठिकर जो थांव पुर्ज़ा थी पियो। वतायो लठ सही सिधाईअ में झलियूं बीठो हो। हिन किरण सां ई वताए जे मुंहं में निहारे सुञातो त ही त वतायो फ़क़ीर बीठो आहे। उनखे ॾिसी पुछाईं त फ़क़ीर, मुंहिंजी बादशाही केॾां वई, मुंहिंजूं राणियूं बानियूं केॾां वयूं, ऐं हिते कीअं आयो आहियां। फ़क़ीर चयुसि त अजीब इंसान आहीं। लठ जे हुन पासे आहीं त चवीं थो त मुंहिंजी बादशाही केॾां वई, ऐं जॾहिं हिन पासे आहीं त घर में अटो कोन अथई। माठड़ी करे वञी अटे जी पट सट कर। दोस्तो, सिंधी खोजी खे सब्सक्राइब करण न विसारींदा। वीडियो खे लाइक कयो, शेयर कयो ऐं कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो ज़रूर इज़हार कयो।